आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबियिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरों, अजीज दोस्तों, रमज़ान शरीफ जो ही टियों जुमो शरीफ आहे। कुरान शरीफ जी आयत सगोरी जेका अॻियनि जुमनि ते मूं तव्हां जे आॾो तिलावत कई हुई, अॼोके जुमे ते बि मूं उहा साॻी आयत अव्हां जमात जे आॾो तिलावत कई आहे। उन जे बारे में कुझु अॻे अर्ज़ु करे आयो आहियां ऐं कुझु अॼु अर्ज़ु करणो आहे। अल्लाह ताला जल जलालहु व मन वालहु इरशाद फरमायो, या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियाम। ऐं ईमान वारो, अव्हां ते रोज़ा फर्ज़ कया विया आहिनि। कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम, जीअं तव्हां खां अॻियनि ते रोज़ा फर्ज़ कया विया हुआ, ओड़े तरीक़े सां अव्हां ते बि रोज़ा फर्ज़ कया विया आहिनि। सुभान अल्लाह। लअल्लकुम तत्तक़ून, रोज़ा इन जे लाइ तव्हां ते फर्ज़ कया विया, तव्हां रोज़नि रखण खां बाद रोज़े रखण सां तक़वा हासिल करे सघंदव ऐं मुत्तक़ी ऐं परहेज़गार बणिजी वेंदव। मुसीबत लाया प्यारा दोस्तों, रोज़े सां नफ्स जो तज़कियो थींदो आहे। इंसान जे वजूद में ख़राब खां ख़राब शइ नफ्स आहे। अल्लाह तबारक व तआला जल जलालहु व मन वालहु नफ्स असां सां शामिल करे छॾियो आहे। पर रुगो नफ्स ख़राब बि न आहे। नफ्स जा टे क़िस्म आहिनि। हिकिड़ो क़िस्म नफ्स अम्मारो आहे। अम्मारतुम बिस्सू, यानी उहो नफ्स जेको इंसान खे हमेशह बुराईअ जो ॾसु ॾींदो आहे, बुराईअ ते उभारींदो आहे, बुराईअ जा कम कराईंदो आहे। 24 कलाक उन जे ज़हन में बुरे नफ्स जे, अम्मारे नफ्स जे ज़हन में ख़राबी ख़राबी हूंदी आहे। ऐं ॿियो नफ्स हूंदो आहे, ॿियो क़िस्म नफ्स जो आहे लवामो, यानी इंसान पंहिंजे गफ़लत जे करे गुनाह करे विझंदो आहे, ग़लती थी वेंदी आहे, नफ़सानी ख़्वाहिशुनि जे करे इंसान खां ख़ता थी वेंदी आहे, पर वरी नफ़्स हुनखे मलामत कंदो आहे। छा फबी, छा हासिल आई, हे गुनाह जो कयो तोखे न मूं छा वरियो, तौबा कर पंहिंजे रब जे दरबार में। पोइ इंसान गुनाह करण खां पोइ तौबा ताइब थींदो आहे, पशेमान थींदो आहे, शर्मिंदो थींदो आहे। इहो बि हिकिड़े क़िस्म जो नफ़्स आहे जेको इंसान खे मलामत कंदो आहे। इन नफ़्स जो नालो आहे लफ़्ज़ लवामा, यानी मलामत करण वारो नफ़्स। इहो नेकनि सालियनि बाननि जो थी सघे थो। पहिरों नफ़्स सरकश अम्मारो, गुनहगारनि, फासिकनि, फाजरनि, कबीरनि गुनहगारनि जो आहे। लवामो नफ्स चङनि नेकनि सालिहनि बाननि जो थींदो आहे, जो गुनाह कॾहिं थी वञे नफ्स जे शामत जे करे, पर नफ्स वरी हुनखे मलामत करे ऐं अलाह जे दरगाह में हुनखे झुकाए तौबा ताइब कराए। टियों नफ्स हूंदो आहे मुतमइन्ना। मुतमइनो नफ्स उनखे चइबो आहे
जी मिसाल मां तव्हांखे ॾियां, हज़रत पीर साईं रोज़े वारनि रहमतुल्लाह ताला अलैह पंहिंजे मलफूज़ात में लिखियो आहे त हिकिड़ा उहे मोमिन आहिनि जेके कख जहिड़ा आहिनि, हिकिड़ा उहे मोमिन आहिनि जेके वण जे मिसाल आहिनि, हिकिड़ा उहे मोमिन आहिनि जेके पहाड़ जे मिसाल आहिनि। ख़लीफ़नि पुछियो क़िबला इहो मिसाल असांखे सम्झायो। पाण फरमायूं कख जॾहिं पट ते पियल हूंदो आहे, हेॾां जी हवा आई त हेॾे गीहे वञेसि, वरी हेॾां जी हवा अचे त हेॾे गीहे वञेसि। इहो आहे मोमिन कख जहिड़ो जो जंहिंमहिल को न को मिसाल अची वञेसि, को दुनिया जो चकर त गुनाह बि कयो वञे, ज़िना बि कयो वञे, चोरी बि कयो वञे, कूड़ बि ॻाल्हायो वञे, कॾहिं हराम बि खायो वञे, पर वरी सोचींदो हाणे मां मुस्तफ़ा जो उम्मती, वरी तौबा ताब थी अलाह खां माफ़ी वठे। ईमान हुन जो कोन वेंदो आहे, बहरहाल गुनाह करे विझंदो आहे, छो त हेॾां जी हवा हेॾे गीहे वई, कखु थी पियो, हेॾां जी हवा हेॾे गीहे वई। पर ॿियो क़िस्म मोमिन जो पाण फरमाइनि था त वण जे मिसाल आहे। वण जे मिसाल मतिलबु छा त हवा लोॾींदसि ज़रूर, हेॾां जी हवा आई, टारियूं लुॾंदियूं, हेॾे होॾे थींदियूं, पर हुनजी पाड़ खे कुझु कोन थींदो, हुनजी पाड़ मज़बूत बीठी हूंदी। ऐं टियों क़िस्म मोमिन जो आहे पहाड़, तूफ़ान अचनि, मुंहिंजा दोस्त हवाऊं अचनि, छा बि थिए, न का पाड़ लुॾेसि न का चोटी लुॾेसि। अलाह वारनि जो कौल आहे, अलाह वारा सच था फरमाइनि। त टियों क़िस्म जेको मुतमइनो आहे, इहो मुतमइनो उहो हूंदो आहे, छा बि थिए, नफ़्स जी शामत हुजे, ख्वाहिशूं अचनि, दुनिया जी रंगीनी हुजे, लालचूं अचनि, कुझु बि थी पए, पर जंहिंजो नफ़्स मुतमइनो हूंदो आहे उहो अलाह ताला जी कॾहिं बि बेफ़रमानी कोन कंदो आहे, भुलिजी बि हुन खां गुनाह कोन थींदो आहे, हुन खां ख़ता कान थींदी आहे, हमेशह हमेशह पंहिंजे अलाह जो वफ़ादार बानो हूंदो आहे। इहो नफ़्स हूंदो आहे या त अलाह जे नबियनि जो हूंदो आहे, या वरी उहे अलाह जा प्यारा वली जेके ख़ुदा ताला मासूम महफ़ूज़ फरमाया आहिनि। मासूम सिर्फ़ नबी हूंदा आहिनि, अलाह जा वली महफ़ूज़ हूंदा आहिनि। गौस ऐं कुतुब जेके पंहिंजे वक़्त जा थी गुज़रिया, उन्हनि जो नफ़्स बि मुतमइनो आहे। या अय्यतुहन नफ़्सुल मुतमइन्ना तुरजुई इला रब्बिक रादियतम मर्दियह फदखुली फी इबादी वदखुली जन्नती। उहो नफ़्स मुतमइनो हूंदो आहे जेके अलाह तबारक व तआला जी ज़ात हिन दुनिया मां विसाल जे टाइम ते बि सलाम कंदो आहे। सुभान अल्लाह। हाणे इंसान जी शामत आहे नफ़्स सां, गुमराह करण वारो वॾे खां वॾो हथियार इंसान जे लाइ आहे नफ़्स। अलाह ताला जल जलालहू अमन वालहू इन नफ़्स खे मारण जे लाइ असांजे मथां रोज़ा फ़र्ज़ फरमाया। हिकिड़ी रिवायत में ईंदो आहे, बुज़ुर्गनि लिखियो आहे अलाह जे बाननि त अलाह ताला जॾहिं नफ़्स खे पैदा फरमायो त नफ़्स खे पैदा करण खां बाद में हुकुम फरमाए त मारे वठी जोसि। नफ़्स खे अलाह ताला जे आॾो आंदऊं, रब्बुल आलमीन जे जंहिंमहिल आॾो आयो त रब्बुल करीम फरमास मन अंत व मन अना, तूं केरु आहीं मां केरु आहियां। नफ़्स खे ख़ुदा ताला फरमायो तूं केरु आहीं, मां ॾेनहार मां केरु आहियां। अलाह ताला जल जलालहू अमन वालू जे दरगाह में जवाब थो नफ़्स जे, अन अन अंत अंत, तूं तूं आहीं मां मां आहियां। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात कावड़जी पियो, ख़ुदा जी ज़ात बाबरकात ॾमिरजी पियो त मां ख़ालिक जे आॾो पियो चवे त मां बि मां आहियां। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हुकुम फरमायो, ऐं मुंहिंजा मलाइको हिन नफ़्स खे 100 साल वञी बाहि में जलायो। अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जे अमर सां 100 साल हुन नफ़्स खे साड़ियो वियो आहे। 100 साल खां बाद में रब करीम जी ज़ात बाबरकात अमर फरमायो, इन नफ़्स खे वरी कढी अचो मां अल्लाह जे आॾो। सज़ा ॾिनी तमास 100 साल, 100 साल हिन खे साड़ियऊं। 100 साल साड़ण खां बाद रब करीम जे आॾो आयो। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो, हाणे ख़बर ॾे मन अना व मन अंत, तूं केरु आहीं मां केरु आहियां। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात खे जवाब ॾिनई, अंत अंत व अन अन, तूं तूं आहीं मां मां आहियां। कोन सुधरियो आहे।
मलाइकनि खे रब ताला जी ज़ात बाबरकात हुकुम फरमायो हिनखे 100 साल वञी पाणीअ में ॿोड़ियोसि। अल्लाह ताला जे अल्लाह पाक जे अमर सां मलाइक सगोरा हिनखे खणी था वञनि, पाणीअ जे अंदरनि खे गोता ॾियनि था, टुबियूं ॾियनि था, ॿोड़नि था पिया, अज़ाब ॾियनि था, तकलीफ़ूं ॾियनि था पिया। 100 साल ताईं अल्लाह जे सज़ा में रहियो आहे। 100 साल जे गुज़रण खां बाद में अल्लाह पाक अमर थो फरमाए हिनखे वरी कढी अचो, वरी कढी आया। 100 साल खां बाद में अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जे दरबार में आयो। ख़ुदा ताला वरी फरमाए थो ॾे ख़बर मन अंत व मन अना, तूं केरा मां केरा आहियां। जवाब ॾिनई अंत अंत व अना अना, तूं आ त मां आहियां। कौन तो सोदरी अञा ठीक न थियो आई। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात मलाइकनि खे अमर फरमायो, ओ मलाइको हिकिड़ो महीनो हिन जो खाधो पीतो बुख उन ते रखी बंदि कयो। उन जोस बुख जोस हिनखे हिकिड़े महीने ताईं बुख उन में रखी मूं ॾांहुं वठी अचो। जंहिंमहिल महीनो हिनखे उञारो बुखारो रखियो वियो आहे, मोटी आयो आहे, अल्लाह जे आरो पेश थियो आहे। अल्लाह ताला हाणे पुछे थो ॾे ख़बर मन अन व मन अंत, तूं केरा मां केरा आहियां। जवाब थो ॾे अंत रब्बी व न अन अब्दुक, मां तुंहिंजो बंदो आहियां, तूं मुंहिंजो रब आहीं। अल्लाह अकबर। छा चयई अंत रब्बी, साईं तूं मुंहिंजो रब आहे। तूं केरा अन अब्दुक, मां तुंहिंजो बानो आहियां, तो मूंखे पैदा फरमायो आहे। हाणे हमरा सुधरियो तरी जॾहिं बुख उञायसि, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात फरमाए ओ बाना तुंहिंजो इलाज कंहिं ॿी सज़ा में कोन्हे, तुंहिंजो इलाज कंहिं ॿिए मुसीबत में कोन्हे, तुंहिंजो इलाज जेकॾहिं नफ़्स जो आहे त उञ में ऐं बुख में आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात महबूब जे उम्मत जे मथां महीनो रमज़ान जा रोज़ा फ़र्ज़ फरमाया त जे नफ़्स हुनजो कंट्रोल में अची वञे। उञ ऐं बुख अहिड़ी ख़राब शइ आहे जो इंसान जा हौसला ख़ता करे छॾींदी आहे, हर शइ विसरी वेंदी आहे। इंसान ट्रप तरी ॾींदो आहे, ढो कंदो आहे, पर जॾहिं बुखियो हूंदो आहे, ग़रीबी हाल हूंदो आहे त पोइ चुप हूंदो आहे। अल्लाह तबारक व तआला जे ज़ात सां जो बहितरीन रोज़े में इलाज रखियो आहे त रोज़ो रख तो जो नफ़्स मरे अल्लाह जो मुरीद बणिजी वञे। नफ़्स ताक़त वारो आहे त असां नफ़्स जा मुरीद आहियूं। नफ़्स चवे हल हुसैन ईमा ते हल बाबा, अॻियां नफ़्स पुठियां बानो। नफ़्स चवे हल त हलूं था नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक, अॼु कुकड़नि जी वेढ़ लॻी पई आहे। अबा हलो अॻियां नफ़्स पुठियां बानो, हलो बाबा अॼु ढगनि जी गोई आहे, अॻियां मुंहिंजा दोस्त नफ़्स आहे, पुठियां बानो लॻो थो वञे। हलो अॼु चोरी था करे अचूं। अहिड़े तरीक़े सां इंसान गुनाहनि जे पुठियां हूंदो आहे, पर इन जे करे जो नफ़्स हुनजो जवान हूंदो आहे, इंसान हुनजे ॾाढो कमज़ोर हूंदो आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे मुंहिंजा बाना मां तुंहिंजे लाइ इलाज बनायां थो, तुंहिंजो नफ़्स कमज़ोर थिए, तुंहिंजो रूह परवाज़ करे। तुंहिंजो नफ़्स कमज़ोर हुजे, तुंहिंजी रूहानियत में ताक़त हुजे, तुम्हारे नफ़्स में जेको तुंहिंजे दिलि में ख़्यालात पैदा थो करे इनखे कमज़ोर बणाए, पंहिंजे रूह खे ताक़त वारो बणाए। पोइ जॾहिं तुंहिंजो रूह ताक़त वारो थी पवंदो त तुंहिंजे नफ़्स जो चवणु कोन कंदो, पोइ जीअं अल्लाह चवंदी तीअं कंदे। रोज़े जहिड़ो इलाज ॿियो आहे ई कोन। असां सभु आहियूं ग़रीब, हा वॾा दा मिसकीन आहियूं, ग़रीब आहियूं, पर घटि पोइ बि कान्हे का। मौलाना आरिफ रूमी रहमतुल्लाह अलैह अजीब ॻाल्हि कई आहे, दुरूद पढ़ त तोखे अर्ज़ करे छॾियां। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह जो बानो आहे, आमिल कामिला, ख़ुदा जो प्यारो बुज़ुर्ग बानो आहे। उहो चवे थो त नफ़्स मारा कम तरज़ फ़िरऔन नेस्त, लेके ऊरा औन मारा औन नेस्त। रूमी से फरमाए थो अदा असांजो नफ़्सो ऐं फ़िरौन जेको मिस्र जो बादशाह हो, जंहिं मूसा अलैहिस्सलाम सां जंग कई ही, अल्लाह जे नबीअ सां विढ़ियो हो, ख़ुदा जे नबीअ खे तकलीफ़ूं बि ॾिनई। चए थो त उन फ़िरौन वारे नफ़्स में ऐं असां वारे नफ़्स में फ़र्क़ु आहे ई कोन। जहिड़ो फ़िरौन जो नफ़्स हो तहिड़ो असांजो आहे, फ़र्क़ु थोरो आहे। हो शाहूकार हो, असां सुञा थी पिया आहियूं। हू बादशाह हो, असां रैयत थी पिया आहियूं।
हुन वटि दौलत ही असां ग़रीब हूं हथे ख़ाली हूं पर जे फिरौन जेतिरी न ॾोकड़ दौलत असां वटि हुजे त घटि असां में बि कान्हे का अदा हक़ीक़त आहे या न आहे हा सच थो चवां या ग़लति थो चवां मुंहिंजा दोस्त फ़र्क़ु रुॻो इहो आहे त हुनखे ताक़त हुई हुनखे इक़्तिदार हो हुन वटि कुर्सी हुई हुन वटि दुनिया दौलत हुई जंहिंजे करे अल्लाह जो बेफ़रमान थियो अल्लाह जे नबियनि जो बेफ़रमान थियो असांखे ॾोकड़ कोन्हे को अगरि दौलत हुजे हा फिरौन जेतिरी दौलत हुजे हा शायदि असां बि गुमराह थी पऊं हा पर अल्लाह ताला जे करे असांखे निहठो निवाणो ग़रीब बनायो आहे गुनाहनि खां बचायो आहे भला ग़रीब कयो अथई चवां थो इहो बि साईंअ जो अहसान आहे जो अल्लाह बेफ़रमानी खां त बचाए छॾियो आहे तंहिंजे करे ग़रीब ओ मिस्कीन जेकॾहिं तो वटि ॾोकड़ न थी दौलत न थी मिस्किनी जो हाल थी त फिक्र न कजां थी सघे थो या फ़क़ीरी या ग़रीबी कमज़ोरी कर्ज़ हुजणु माल जी पूरत न हुजणु कॾहिं खाई कॾहिं घटि कॾहिं वधि कॾहिं दाल त कॾहिं सवे साल खां पोइ ॿियो सुठो ताम खाई इहो तुंहिंजे लाइ भलाई आहे इन जे करे थी सघे थो मतां तो वटि दौलत अचे हा अल्लाह जो बेफ़रमान थी पवी आहे अल्लाह ताला जी ज़ात जी मर्शा मर्दी जे करे इन मियात बाने खे शुक्र करणु खपे ऐं बाने खे ख़बर न पवंदी आहे त मुंहिंजे लाइ छा में भलाई आहे पर जे अल्लाह असांजी भलाई ॼाती आहे त अल्हम्दुलिल्लाह सलाह शरीफ़ बुलंद आवाज़ अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व सल्लम ॻाल्हियूं त अहिड़ियूं थियूं जन सीने ते इहे किताब खुली थो पवे त हीअ ॿुधायां पर हाणे रोज़े जूं घणियूं ॻाल्हियूं ॿुधियूं अथव अॼोके जुमे ते हिकिड़ियूं ॿ ॻाल्हियूं ॿुधाइणियूं आहिनि ज़रूरी आहिनि उहे बि उन ॿिन्हीअ जो ताल्लुक़ हिन जुमे सां आहे इन जे करे वास्तेदारी जे लिहाज़ सां अर्ज़ु कयां थो पहिरीं पहिरीं ॻाल्हि इहा आहे त हिन भलारे महीने जे 17 तारीख़ कहिड़ी तारीख़ साईं 17 तारीख़ मोमिननि जी माउ महबूब करीम अलैहिस्सलाम जी प्यारी घरवारी सिद्दीक़ अकबर जी न्याणी अम्मा आशा सिद्दीक़ा जी वफ़ात आहे ॿियो इन ई महीने में रमज़ान शरीफ़ जे महीने में मुंहिंजे आकाई मौला हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी प्यारी न्याणी सैयदना इमाम हसन ऐं सैयदना हुसैन जी अम्मड़ फातिमत ज़हरा जी वफ़ात आहे दिल थी चवे त अॼोके जुमे ते इन जी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां त तव्हांजो असांजो ईमान ताज़ो थिए ख़बर पइजी वञे असां महबूब करीम अलैहिस्सलाम जे अहल बैत जा बि ग़ुलाम आहियूं महबूब करीम जे सहाबा जा बि ग़ुलाम आहियूं अल्लाह जे क़ुरान जे रोशनी में ॿिन्हीअ जे शान खे ॾिसणो आहे ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकाशर तव्हां असांजा बेड़ा पार फरमाए सलात पढ़ो त नंबरवार तव्हांखे गुज़ारो करे اللهم صل على سيدنا ونبينا مولانا محمد वालिही व सहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे पाक कलाम में फरमायो आहे मां तव्हांजे ॾाढो फ़िलहाल बायतूं पढ़ां थो तर्जुमो कयां थो गौर तव्हां कजो तव्हां असांखे नबी सईद अल्लाह जे कुरान ते पर कुरान बि उहो जेको अॼु ताईं मौजूद आहे क़यामत ताईं हूंदो उहो कुरान न जेको गार में पियो आहे सम्झो था न साईं कहिड़ो कुरान चो जेको मौजूद आहे इन ते न इन गार वारे ते वटि कुरान कोन्हे चवंदा असांजो कुरान गार में पियो आहे बड़े बड़ा गार थे चारा मज़हबी गार अल्लाह पनाह दे जवामी असां जे उन कुरान ते ईमान आणो था जेको जिब्रील आंदो मुस्तफा ते नाज़िल थियो हबीब सहाबन जे आॾो पढ़ियो महबूब जे सहाबन गॾु करे ॾिनो क़यामत ताईं महफूज़ अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात पंहिंजे पाक कलाम में फरमाए थो अन्नबिय्यु औला بالمؤمنين من أنفسهم وأزواجهم
शरियो मां अल्लाह ताला पंहिंजे पाक कुरान में ऐलान थो फरमाया त अन्नबिय्यु औला बिलमुमिनीन अल्लाह जो नबी यानी मुहम्मद मुस्तफा सभी जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गाड़ी जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अन्नबी इनजे मुतअल्लिफ तारीफ जो अल्लाह ताला खाली नबीयुन कोन चयो अल्लाह ताला फरमा अन्नबिय्यु मारफू नबी मखसूस नबी खास नबी अल्फ लाम जे तारीफ वारो नबी उहो नबी जेको अल्लाह ताला ॿुधाइण थो चाहे फरमाए तू हो मुझो प्यारो महबूब मोहम्मद करीमा औला बिलमुमिनीना मिन अनफुसिहिम ओ मोमिनो तहाजी जान तव्हां खां परे आ पर मुंहिंजो मोहम्मद तव्हांखे साह खां वेझो कुरान चवे त नबी वेझो असां ईमान आणियो या न कुरान छा थो चए त नबी तव्हांखे साह खां बि वेझो पर वेझो रुॻो न वधीक वेझो वधीक वेझो औनासम तफ़सील जो सीगो तमाम वेझो माना साह बि तव्हां खां परे मुस्तफ़ा तव्हांखे साह खां वधीक वेझो पर आहे कंहिंखे जो मोमिन कंहिंखे अदा मोमिन खे जंहिंजो ईमान हूंदो उनखे नबी वेझो आहे अल्हम्दुलिल्लाह इन जे करे त असां सुन्नी चवंदा आहियूं त नबी करीम जी ज़ात मोमिननि सां गॾु आहे नसीम रियाज़ शरह शफ़ा क़ाज़ी अयाज़ मशहूर किताब आहे नबी साईं जे सीरत जो किताब आहे अल्लामा शहाबुद्दीन खफ़ाजी मालिकी जो लिखियल आहे उन बुज़ुर्ग हिकिड़ी रिवायत आंदी आहे त जॾहिं मुस्लमान घर वञे त घर में छा चवे अस्सलामु अलैकुम छा चवे अस्सलामु भेण हुजे भाउ हुजे अज़ीज़ हुजनि पुट हुजनि घर धणी हुजनि घर वारनि ते अस्सलामु अलैकुम चवणो आहे पर जेकॾहिं घर ख़ाली आहे तो त कड़ो खोलियो आहे उहो बि घर में नाहे हाणे तोखे छा करिणो आहे जो तूं फसल्लिम अलैहि لأن روحي موجود في بيوت المؤمنين خالي घर में वियो तो कड़ो खोलियो आहे को बि मौजूद कोन्हे हाणे अंदर दाख़िल थिया त चइजा सलात वस्सलाम अलैक या रसूल अल्लाह الصلاة والسلام عليك يا نبي الله إن ذكر جو مصطفى فرمان تاتو جو گھر خالی ناهي مومن جي گھر में मां मोहम्मद जो रूह मौजूद हूंदो
मोमिन जे घर में नबी जो रूह मौजूद हूंदो आहे। वो जे नबी जो रूह मोमिन जे घर में मौजूद आहे त मोमिन पंहिंजे नबी खे चवनि अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह। कुरान थो चवे, कुरान माना थो चवे अन्नबिय्यु औला बिलमुमिनीन मिन अनफुसिहिम। नबी जी ज़ात तव्हां खे तव्हांजे साह खां वधीक वेझो थो। इहे अल्लाह कोन चयो त ओ मके वारो, ओ मदीने वारो, ओ ताइफ़ वारो, ओ अरबस्तान वारो, ओ जज़ीरतुल अरब वारो, ओ एशिया जे मुल्कन वारो, अफ्रीका वारो। न अल्लाह ताला फरमाए दुनिया जे कहिड़े बि हिस्से में कहिड़े बि ख़िते ते मोमिन हूंदो त मुस्तफ़ा मोमिन सां गॾु हूंदो। नबीअ जी रूहानियत असां सां गॾु आहे। चो नबी जी रूहानियत ॾाढे चो नबीअ जी रूहानियत मोमिन सां गॾु, मोमिन सां आहे। मोमिन नाहे मुनाफ़िक़ात बोजी खॾ जे तरे में पवे, पर मोमिन सां मुस्तफ़ा जी रूहानियत गॾु आहे। अॻिते ॿुधो, अॻिते ॿुधो, अॻिते ॿुधो। अल्लाह ताला फरमाए थो वअज़वाजुहु उम्महातुहुम। जेके नबीअ जे निकाह में भाग भरियूं औरतूं आयूं, खुशकिस्मत औरतूं आयूं, जेके नबीअ जे निकाह में आयूं, मां अल्लाह कुरान में ऐलान थो फरमाए छॾियां उहे नबीअ जे निकाह में अचण वारियूं औरतूं मोमिननि जूं माइरूं आहिनि। मोमिननि जूं माइरूं आहिनि, अमरियूं आहिनि। अम्मा छा खे चइबो आहे अल जन्नत तहत अक़दाम उम्महातिकुम। अल्लाह जो हबीब थो फरमाए त जन्नत ॻोल्हणी थी त माउ जा पेर वञी वठ। माउ जे पेरनि में वञ। मूसा नबी आहे, कलीमुल्लाह आहे, अमर जैरी आहे, तूर सीना ते वेंदो हो, अल्लाह सां कलाम करे ईंदो हो। कुछ टाइम खां पोइ मूसा अलैहिस्सलाम जी अम्मा गुज़ारे थी वञे। माउ जे गुज़ारण खां पोइ तूर ते वियो आहे ऐं पहिरियों दफ़ो वियो आहे। जॾहिं तूर ते पहुतो त रब वटां अमर थियो ऐं मूसा ओ कलीमुल्लाह कि लब्बैक मुझा रब्ब। अल्लाह ताला फरमाए तो मूसा ख्याल सां अच, ख्याल सां। मूसा हद की बीर है। मौला अज ताईं ख्याल सां आयो आहियां, अज बि ख्याल सां आयो आहियां। न अॻु में बेख़्यालो आयो आहियां, न अॼु बेख़्यालो आयो आहियां। अॻु में त कॾहिं कोन चयो थी त ख्याल सां अचु। अॼु छो थो चईं त ख्याल सां अचु? राज़ कहिड़ो आहे? रब ताला जी ज़ात बाबरकात फरमाओ प्यारा मूसा अॻु में तुंहिंजी अम्मा जहिड़ी हुई, घर मां निकिरंदे हुए मूंॾे ईंदे हे तुंहिंजी अम्मा हथड़ा खणंदी हुई। ओ मुंहिंजा मौला मुंहिंजो मूसा थो चई हिन जी पारत हुजई।
अज तुझी अम्मा गुजारे वैया पारत वारी कान थी तभी सोचवाए तो ख्याल सोच जा तरे तो तुके कुम क्या तो ख्याल सोच जा जो तो पारत वारी न रहिया मालूम तो खुदा जे नबी अकेब अमर जे पारत जी जरूरत आया ना नबी जोड़ो मूसा अलैहिस्सलाम जोड़ो प्यारो नबी मामूली गाल करेगा मूसा अलैहिस्सलाम जैसा खुदा अर्श कलीमुल्लाह से अल्लाह ताला तूर सीना ते कलाम फरमाए और उनके खुदा तो फरमाते माँ तो जी जेरी ना है हाने गुजारे वैया अगले तो जेला हथड़ा खड़दी ही हाने हली वैया हाने अची तो हाल सोच जा मालूम छो तो माँ वडी शया माँ जे पेरन हेठा जन्नता मुझे मुस्तफा अलैहिस्सलाम जे घर वारन के अल्लाह मोमिनन जी माँ से सुभान अल्लाह पर दुनिया जी जिस्मानी माँ ऐ रूहानी माँ में फर्क है केड़ो फर्क आ बुझ चढ़ जा क़यामत जे ॾियारे नफ़्सा नफ़्सी हूंदी क़ुरान थो चवे यौम यफ़िरुल मर्उ मिन अख़ीहि व उम्मिहि व अबीहि व साहिबतिहि व बनीहि अल्लाह बई रिश्ता बयान फरमाया अबीहि व उम्मिहि पीउ जी भी खुदा गाल कई माँ जी भी खुदा गाल कई क़यामत में पीउ भी बेज़ार थी वेंदो पुत्र खेस तो कोन सुञाणंदो माँ भी बेज़ार थी वेंदी जेका ॼणे थी बच्चे खे सा भी बेज़ार थी वेंदी अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात माने खे चवंदो क़यामत में वञो वञी कंहिंखां सिफारिश कराए वञी कंहिंखां नेकी वठी आ त जन्नत ॾे मोकिलियाए अबे अम्मा ॾे वेंदो पर पीउ मां चवंदा काओ कमायो में मोती मुंह न वणंदी आ सीहे जो सैयद चवे वखर विकायो में अरे ओच तो आयो मुझो सद हो सराफन पीउ बेजार पुत्र बेजार माँ बेजार अजीज बेजार भज पड़े असी तुझो को साथ को नींदासी तो माँ छॾे वञे जेका जंहिं तोखे ॼणियो आहे सॼी मां जिस्मानी मां उहा तरक करे वञे पर कुर्बान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ख़ानदान तां हुज़ूर अकरम नूर मुजस्सम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी प्यारी घरवारी दुआ घुरंदी अल्लाहुम्मा आशा सिद्दीक़ा जा लफ्ज़ अल्लाहुम्मा शत्तित रिज़्क़ उम्मत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबी से जो छाती चवी आशा छाती चवी चेक बना पूछो छाती चवो दुआ जा मना बुधायो मना अल्लाहुम्मा बीबी आशा थी चे मुझा मोला जेके न मुझे
महबूब नबी जे उम्मत जा आलमहम उम्मत जा आलमहम तंहिंजो रिज़्क़ हिकिड़ी जाइ ते न रखिजां। तंहिंजो रिज़्क़ हिकिड़ी जाइ ते न रखिजां। शतत रिज़्क़ उम्मत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन जे मुंहिंजे उम्मत नबी जे उम्मत जे आलमन जो रिज़्क़ टेढ़े पखेड़े छॾिजां। काथे हुते काथे मानी पई आ, काथे चाहि आ, काथे पाणी आ, काथे दाणी आ। महबूब करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, ओ आशा इहा छो थी दुआ घुरी पई मुंहिंजे उम्मत जे आलमन जी रोज़ी जिथे किथे पखड़ी पई हुजे, इहो कहिड़ो सबब आ? अर्ज़ थी करे मुंहिंजा महबूब इंसान रोज़ीअ जे बहाने वेंदो आ, मौत जे बहाने वेंदो आ, पाणीअ जे बहाने वेंदो आ, खाधे पीते जे बहाने वेंदो आ। इंसान खे पाणी छिके वेंदो आ, मानी छिके वेंदी आ। तुंहिंजे उम्मत जे आलमन जो रूह ज़मीन ते रिज़्क़ टिड़ियो पखड़ियो हूंदो, रिज़्क़ जे बहाने वेंदा, दीन जूं ॻाल्हियूं ॿुधाईंदा, मुस्तफ़ा जी उम्मत जो भलो थींदो। मां हुननि जी रूहानी अमर आहियां, क़यामत में छुटी पवंदा। तंहिंजे करे मां दुआ थी घुरां, अल्लाहुम्मा शत्तित रिज़्क़ उम्मत मुहम्मदिन उलमाए उम्मत मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुंहिंजे महबूब करीम जे उम्मत जे आलमन जो रिज़्क़ टेढ़े पखेड़े छॾिजां। इन जे करे त इन में महबूब करीम जे उम्मत जी भलाई आ। मूंखे ॿुधा त अमर सॼी अबो सभो फिटो करे वञे ऐं मुस्तफ़ा अलैहिस्सलाम जी प्यारी घरवारी अमर आशा सिद्दीक़ा क़यामत जे लाइ पंहिंजे बच्चनि जो समर पई ठाहे त जे मुंहिंजे महबूब जे उम्मत जी भलाई थी पई। मूंखे ॿुधा अहिड़ी का ख़ैर ख़्वाह अम्मा थींदी? ॾाढे ॻाल्हा ख़ैर न्याणी आहे। संदसि अमर जो नालो आहे बीबी उम्मे रूमान। अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जी ज़ात बाबरकात चवंदा हुआ, फरमाईंदा हुआ त मुंहिंजी दिलि चवंदी आहे त मान मुंहिंजो हुजे, खपाइण वारो नबी सही हुजे। सिद्दीक़ अकबर फरमाईंदो हो, अखियूं सिद्दीक़ जूं हुजनि ऐं मुंहुं मुहम्मद करीम जो। फरमाईंदो सिद्दीक़ अकबर त धीअर अबू बकर जूं हुजनि, हिकिड़ी नबी खे परणाया, जेकॾहिं उहा गुज़ारे वञे वरी ॿी परणाया, जे वरी उहा ॿी
12 बजे तकरीब पढ़ना न्यारी सिद्दीक जो हुजर वोट मोहम्मद करीम वाह सिद्दीक तुझी सदाकत का कुर्बान बने। हजरत नबी करीम अलैहिस्सलाम की जात बाबरकात की बुदाए हुए या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अबू बकर के घर में न्याणिया आशा सिद्दीका जो नानो आहे नौजवान नंढी उम्र दिया अञा बालग बि कान्हे ॾाढी ज़हीन आहे। अगर अमा उहो रिश्तो घुरो त तव्हां ॾाढो सुठो थी पवंदो। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमाइनि था मां घुरंदो न आहियां। नबी से फरमाया मां घुरंदो न आहियां। हजरत सिद्दीक अकबर जी ज़ात बाबरकात हली अचे थो अवा कॾहिं इएं थियो आहे धीअ वारो हली आहे कॾहिं हमेशा पुट वारो हली ईंदो आहे घोट जो पियो कुआरे तो कोन हली ईंदो आहे। मङणो थियल हूंदो आहे छोकर सामाजी वेंदी आहे त बि लॼ शर्म खां हमेशा कुआरे था कोन चवंदा आहिनि बाबा सां तो ॿार न हक़ हया शर्म जी ॻाल्हि आहे। सिद्दीक अकबर जी ज़ात बाबरकात हली विया हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात खे अर्ज़ कई या रसूल अल्लाह मुंहिंजे घर में न्याणी आहे आशा हुन जो नालो आहे। मुंहिंजा महबूब मां चाहियां थो अव्हां जे निकाह में अचे पर मां चवां थो बालिग बि अञा कान थी आहे निकाह करे हाणे ई वठो। पाण फरमायो तोखे ख़बर आहे त जेका नाबालिग छोकिरी हूंदी आहे उन जे तरफ़ खां ईजाब ऐं क़बूल पीउ कंदो आहे। पाण हू पंहिंजे वात वकील न हूंदी आहे नाबालिग जेका पाण नाबालिग सां वात वकील न आहे वात वकील कोन्हे त उहा हाउ न बि कान कंदी हुनजे पारां पीउ कंदो या हुनजे पारां माउ। पहिरीं शब्द पीउ जो आहे पीउ नाहे त माउ आहे माउ नाहे त ॾाॾो आहे ॾाॾो नाहे त चाचो आहे चाचो नाहे त पिछाड़ी मामो आहे मामो बि नाहे त पोरी सौट आहे। इहो सिलसिलो शरीयत पाक लिखी छॾियो आहे। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमायो अबू बकर तुंहिंजी न्याणी नाबालिग उनजे पारां हाउ तव्हां कान कंदी जे क़िबला कोई त मसइलो ॿुधायो हुनजो पीउ मां वेठो आहे मां हाउ कंदुसि। ठीक है निकाह करो तू आयो आहे बिस्मिल्लाह। हाणे शराब मोहम्मदी में कबूल करणो आहे तोड़े ॻाल्हियूं पकियूं थी वञनि त बि रस्म उहा अदा करणी आहे। बाबा तोखे फलाणी धीअ फलाणे जी शराब मोहम्मदी में ज़ाल क़बूल आहे चवंदो हा। वरी पुछबो घोट खां बाबा तोखां फलाणी वारी छोकिरी खां पुछबो वरी छोकिरे खां पुछबो तोखे फलाणे जी न्याणी
यानी कबूला चौदहा हाणे जो निकाह जी रस्म थी आहे त निकाह जी रस्म वारे टाइम ते अबू बकर खां पुछियो थो वञे अबू बकर तोखे पंहिंजे धीउ हाणे ही अहिड़ो मसइलो आहे जो तव्हांखे बि कमु ॾींदो तव्हां बि कॾहिं कॾहिं नंढनि मायुनि छोकिरुनि जा निकाह कराईंदा हो न त कीअं कराईंदो ॿुधी छॾियो हीअं करिणो आहे मुला ईअं पुछे पीउ खां ईअं पुछे बाबा फलाणो चे जी अबू बकर चे लबैक तोखे पंहिंजे धीउ आशा जे लाइ मोहम्मद करीम घोट कबूला वो त छोकिरी खे चइजे न त तोखे फलाणो घोट कबूला त छोकिरी चे मूंखे कबूला पर छोकिरी हाणे नाबालिग त छोकिरी जे पारां पीउ चवे त मूंखे कबूल कबूल थी वियो माना कुआरे पंहिंजे तरफ़ खां कमु थियो हाणे महबूब सां था पुछे या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अव्हांखे अबू बकर जी न्याणी आशा पंहिंजे घर में निकाह में ज़ाल करे कबूल आहे हबीबन करीमन खामोशी गई सब सहाबी मेरे न्याण लगा हुजूर से तो कुछ ही बोल वरी पुछण वारे बि अर्थ पुछो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अव्हांखे अबू बकर जी न्याणी आशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा निकाह में कबूला महबूब वरी बि खामोश सब के हिक ॿिए ॾे निहारियो थींदो आहे न इशारे इशारे में बात अलाए छा चक्कर आहे कहिड़ी ॻाल्हि आहे अबू बकर ॾेयो वेठो आहे महबूब चुप पिया ॿ दफ़ा पुछो अथनि वरी टियों दफ़ो पुछो अथनि जंहिंमहिल टियों दफ़ो पुछो वियो आहे हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था क़ब्बल तो मां कबूल फरमायो निकाह थियो सहाबा किराम अर्ज़ कनि था या रसूल अल्लाह निकाह त थियो कबूल बि थियो पर तव्हां ॿ दफ़ा कोन ॿुधायो आहे टियों दफ़ो ॿुधायो अथव इंतज़ार छाजे करे करायो हबीबन जी ज़ात बाबरकात फरमाइनि था क़ुरान कोन पढ़ियो थो जा क़ुरान कोन पढ़ियो था किसी पढ़ियो तो से कहिड़ो ॿुधाए कहिड़ी आयत अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे यंतिक़ु अनिल हवा इन हुव इल्ला वहयुन यूहा ओ दुनिया वारो मुझो महबूब नबी करीम अलैहिस्सलाम पंहिंजे तरफ़ खां न को हाउ कंदो आहे न को नह कंदो आहे महबूब न को पंहिंजे तरफ़ खां ॻाल्हाईंदो आहे न को कलाम कंदो आहे उहो कुझु ॻाल्हाईंदो आहे जेको अल्लाह वही मोकिलींदो आहे अवां मूंखां पुछो त आशा कबूल थी
मां इंतजार कयो रब जो त रब जी ॾिसां कहिड़ी मर्ज़ी आ। इन जे करे पहिरो बि जवाब कोन ॾिनुमि, वरी ॿीहर बि जवाब कोन ॾिनुमि। आवाज़ टियों दफ़ो पुछो ई कोन हो त जिब्रील लही आयो। उन मूंखे अल्लाह जे तरफ़ खां की हुकुम ॿुधायो त रब करीम जी ज़ात बाबरकात फरमायो आ, ओ प्यारा नबी आशा खे कबूल कर। इन जे करे जो मां रब करीम आशा जो तोसां अर्श ते निकाह पढ़ी छॾियो। अर्श मुअल्ला ते तोसां हज़रत बीबी आशा सिद्दीक़ा जो निकाह मूं रब पढ़ी छॾियो। बाक़ी आहे ज़ाहिरी दुनिया वारो निकाह, उहो दुनिया में बि थिए, दुनिया खे ख़बर पवे, मुहम्मदी शरीयत मुताबिक़ कानून ठहे। हाणे तू बि कबूल कर। मुस्तफ़ा फरमाए तेरी जिब्रील जो इंतजार न थो, अल्लाह वटां मोकल मिली तॾहिं मां मुहम्मद हाओ कई। खुदा जे वास्ते सच ॿुधा, तूं पंहिंजे भाउ लाइ, पंहिंजे पुट लाइ, पंहिंजे दोस्त जे लाइ रिश्तो सुठो ॻोल्हींदो आहे, जहिड़ो तेड़ो मथे महणंदो आहे, घणो सुठो ॾिसंदो आहे, ख़ानदान सुठो ॾिसंदो आहे, हुस्न जमाल खे ॾिसंदो आहे, अख़लाक किरदार खे ॾिसंदो आहे, ख़ानदान खे ॾिसंदो आहे, पाण वञी ॾिसंदो आहे, ओड़े पाड़े मां पुछा कंदो आहे त सुठो घर मथे में लॻे, निभाग न हुजे। मुंहिंजा अदा हे वाहिदुल क़हार वहदहू ला शरीक आ। जेकॾहिं उहो पंहिंजे महबूब नबीअ जे लाइ जंहिं औरत खे मुंतख़ब कराए, तंहिंजो को शान हूंदो न। मां तो चवां त भाग आशा सिद्दीक़ा जो, जंहिंखे घोट मिलियो नबी करीम जहिड़ो, जंहिंखे वर मिलियो नबी करीम जहिड़ो, इहे कोन चइबो त का आशा सिद्दीक़ा का फज़ीलत वारी हुई, महबूब करे कंहिंमें ख़तरे मिली। हाँ, फज़ीलत ज़रूर आहे, पर अॻ में मुस्तफ़ा जे तरफ़ खां भलाई आहे। अॻ में आशा जो भाग थो खुले, जंहिंखे मुस्तफ़ा जहिड़ो मर्द थो मिले पियो। पोइ वरी आशा जी बि फज़ीलत आहे जेका मुस्तफ़ा जे बिस्तरे ते थी अचे पई, जेका महबूब करीम जे निकाह में थी अचे पई। मुंहिंजा सोना, हिकिड़ो वाक़ियो मौलाना रूमी लिखियो आहे मसनवी में, मुख़्तसर लफ़्ज़नि में ॿुधाया, ज़रा गौर कजा, सलात बुलंद आवाज़ पढ़ंदो सलात बड़ी सलात बुलंद अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना मौलाना मुहम्मद वालिही व सहाबिही व बारिक वसल्लिम अलैहि। नबी सही जो हिकिड़ो सहाबी आहे जंहिंजो नालो आहे जाबिर।
शायसनालोदा बुद्धो थो ओजा जे पुत्रन जो वाक्यो दावत के नबी से उन जाबर सगोरे वटे हिकड़े दिहाड़े मेहमान आया मानी खड़ी आई मानी जो खड़ी आई दस्तरखान जो बिछाया तो मेरो पान बिठाई मेहमान बैठो यकदम दस्तरखान खड़ी मानी के चें खड़ साईं छा कया उन साम्हूं तनूर पोची तनूर में विझो मेहमानन खे सोच आई शायद कावड़ियो गुस्से में आयो हेड़ो तू किनो छो खड़ी आई मेरो मेहमानन जाडो मेरो दस्तरखानो ताजे करे कावड़ में शायद साड़ आए थो मालिका भला थयो बाली